जय जोहार, स्वागत हे आप मन के हमर खास कार्यक्रम म। मैं हूं आप मन संग ज्योति सिंह। छत्तीसगढ़ी फिल्म के जो देखइया मन हे, वो एक बड़ा वर्ग हे, काबर के हमन देखथन कि छत्तीसगढ़ी फिल्म लगातार बनत जाथे अउ ओकर मन के दर्शक मन के संख्या घलो बाढ़त जाथे। अउ एकरे सेती हर दिन हमला देखे ल मिलथे कि एक से बढ़ के एक फिल्म ह आत जाथे। कोनो फिल्म घर परिवार ऊपर होथे, कोनो मया ऊपर होथे, लेकिन ये दरी जोन फिल्म के आज हम परिचय आप मन से कराथन, वो हरे ससुराल के। ससुराल के हर लड़की के जिंदगी म बहुत महत्व होथे, काबर के एक घर ला छोड़ के दूसरा घर जाथे। अउ छत्तीसगढ़ी म जेला बिहाव कहे जाथे, ओकर परंपरा, ओकर रीति रिवाज, ओकर गीत संगीत, सब कुछ बड़ा अलग घलो होथे। त ये जो फिल्म बने हे, ये कैसे ढंग से फिल्म हे अउ एकर का उद्देश्य रिहिस हे, कलाकार मन हमर संग म आज आए हुए, एकर मन संग गोठ बात करबो। तो परिचय मैं करा दूं, सबले पहली हीरो हे हमर संग में ससुराल के करण। करण, स्वागत हे आप मन के। अउ मनीषा आए हे हमर संग में, मनीषा, आपो के जोहार हे। अउ अपन पहली फिल्म से शुरुआत करत हे खलनायकी में, मैं कहूँ तो अजय जी आए हे। अजय जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के भी। त करण खान ला तो जानबे करथो आप मन, त थोकन चर्चा करथन कि फिल्म कैसे ढंग से बन परे हे अउ कैसे एकर अनुभव रहिस हे। करण, बताओ। फिल्म बहुत बढ़िया बने हे। एकदम कॉमन से मैं बात बोलत हूँ सबले पहली कि जतना फिल्म बनैया मन आथे, सब झन बताथे कि हमर फिल्म खास हे, हमर फिल्म में ये अच्छा हे, ये स्पेशल हे, लेकिन फिल्म देखे के बाद दर्शक मन ला लगथे कि यार, इमन इंटरव्यू में तो बहुत कुछ बताए रहिस हे, लेकिन फिल्म में तो ऐसा दिखत नहीं हे। लेकिन ये फिल्म बर मैं हा दावा करत हूँ, मतलब टेबल ठोक के बोलत हूँ कि ये फिल्म बहुत खास बने हे। ये फिल्म के म्यूजिक कमाल के बने हे और 1 मिलियन क्रॉस कर चुके हे यूट्यूब में एकर गाना जेन हवय। फिल्म के स्टोरी बहुत खास हे और आजकल जैसे कि लव पे आधारित लाइन से फिल्म बनत हे, त ये ओकर से हट के हवय। हाँ, मैं तेकर बात शुरू में कहूँ करण कि छत्तीसगढ़ के संस्कृति म जो खास करके बिहाव ला कहूँ हमन देखथन, तो एमा हल्दी तेल चढ़ाए से लेके हर चीज के अलग गीत हे, संगीत हे, परंपरा हे। तो का पारिवारिक फिल्म देवइया हो ए दरी आप मन? बिल्कुल, एकदम 100% पारिवारिक फिल्म हे। और ये फिल्म ला मोला लगथे कि जतना हमर दर्शक मन हे, जतना दीदी मन हे, बहिनी मन हे, दाई मन हे, सब झन ला ये फिल्म बेतहाशा पसंद आने वाला हे। बिल्कुल, तो आपसे चर्चा मैं करूँ, मनीषा भी हे हमर संग में। मनीषा, आप बताओ, आपके जोन करियर रहिस हे छत्तीसगढ़ी फिल्म से लेके, तो कहाँ ले, कैसे ढंग से शुरू करे हो, ये फिल्म ला जो अनुभव आपके मिलिस हे, ओला बताओ। मोर छत्तीसगढ़ी फिल्म करियर तो 2.5 साल होए हे आए हुए, और ओखर पहली मैं थिएटर करे रहे हूँ। थिएटर 2008-9 में किए रहे, छोटे रहे मैं बहुत। ओखर बाद से मैं बीच में छोड़ दे रहे हूँ पढ़ाई के नाम से। उस समय छत्तीसगढ़ी फिल्म मतलब उतका नहीं चलत रहिस हे मोर छइयां भुइयां के बाद। फिर अचानक मोला 2.5 साल पहली फिल्म बर बुलाए गिस हे छत्तीसगढ़ी फिल्म, और अच्छा क्रेज बन गे। और ये फिल्म ऐसे हे कि मैं एखर पहली और फिल्म करे रहे हूँ, जेमा मैं कॉमेडी कैरेक्टर करे रहे हूँ। त सर मन ला मोर काम शायद पसंद आइस हे, ओखर बाद मोला ससुराल फिल्म में बुलाइन हे। अच्छा, कॉमेडी के जिक्र करे हो, आजकल हमन देखथन कि कॉमेडी के भी ना बड़ा अच्छा जमाना आ गे हे। टीवी सीरियल में घलो हमन देखथन तो दर्शक पसंद करथे, लेकिन महिला मन के कॉमेडी करे के कैसे ढंग से आप मन सूझे हो और कैसे ढंग से करे हो, तो ओकर कुछ उदाहरण बताते हो तो अच्छा लगतिस। मैं खुद तो नहीं सोचे हूँ, मोर से उत्तम तिवारी जी सर पहली बार मैं I love you film में करे रहे हूँ कॉमेडी, तो मोला बुलाइस तो मैं तो पहले डरत रहे हूँ, काबर कि मैं कैमरा फेस नहीं करे रहे हूँ और छत्तीसगढ़ी मतलब मोर बर चैलेंजिंग रोल रहिस हे। तो ओमन बुलाइस हे और मोर से करवाइस, "बेटा हो जाएगा, कर।" जो अपन रियलिटी है, तो ओमन मोला वैसी मतलब मूवमेंट रहिस हे जेन समय, तो वही समय हंसवावे तो मैं हंस हंस के कर लिए हूँ। तो मतलब ये पसंद है आप ला कॉमेडी? हाँ, कॉमेडी मोला बहुत पसंद है। चलो, कुछ और भी गोठ बात करबो। अजय जी, आप मोला बताओ, काबर के छत्तीसगढ़ी फिल्म में और पहली खलनायक के फिल्म है, आप समझत हो कि नहीं मोर बोली ला, काबर छत्तीसगढ़ी में काम करत हो, लेकिन छत्तीसगढ़िया नो, यहू बहुत खूबी के बात है। मैं एला सकारात्मक ढंग से देखत हूँ कि छत्तीसगढ़ी फिल्म में बाहर के कलाकार मन भी अगर आके यहाँ छत्तीसगढ़ी में कलाकारी करत हैं, काम करत हैं, तो यहू बहुत अच्छा बात है। आप चाहो तो हिंदी में बोल सकत हो, कोनो समस्या नहीं है। धन्यवाद। बताओ कैसे कि आपका ये अनुभव कैसे रहिस और कैसे ढंग से फिल्म में रोल मिलिस? ये मैं लगा बहुत समय से हूँ। मेरे को मौका दिए प्रदीप सर, जो कामना फिल्म्स के ओनर हैं, वो मिलाए मदन सर से। तो उन्होंने इतना अच्छा मौका दिया और ससुराल पिक्चर, जो कि इतने बड़े बड़े कास्ट हैं, उसमें स्टार हैं, सीजी स्टार लोग हैं, तो थोड़ा सा झिझक हुआ था शुरू में। फिर प्रभास सर, जो कि डायरेक्टर हैं, उन्होंने बहुत अच्छा सपोर्ट किया और बहुत अच्छा। अच्छा अजय, आज के समय में युवाओं में जो क्रेज है, वो हर कोई चाहता है कि वो हीरो बने या कैरेक्टर रोल करे। ऐसे में खलनायक की तरफ जाना, ये क्या बचपन का सपना तो नहीं था आपका? जैसे कि बच्चे की पहचान उसके पापा बहुत अच्छी तरह से कर सकते हैं। तो मेरे पापा हमेशा मेरे को दुर्योधन ही बोला करते थे। मतलब खलनायकी के नाम पहले मिल गए जी, रहिस हे। तब फिर मैं समझ गया कि मेरे को विलन ही करना है। त एमा ससुराल फिल्म है, आप संग बात करत करत महू हिंदी में लहुट जथों। ये जो खलनायकी वाला काम है ससुराल में, कौन से कैरेक्टर करत हो, ओला लेके कैसे अनुभव है आपके? अनुभव बहुत अच्छा है। पुष्पेंद्र सर से काफ़ी सपोर्ट मिला। इसमें मैं एक बिगड़ैल बच्चे का किरदार है। अच्छा। जी, जो कि दुष्ट है। अच्छा, चलो, तो दुष्ट है त तबे खलनायकी के रोल मिले है। ससुराल के थीम ला थोकन करण से अउ हमन चर्चा करबो। करण, जैसे कि कहत हे कि पूत के पाँव पालना में, एकर कहे के मतलब उहीच होही कि लइका मन के जोन हरकत रथे, दाई ददा मन चीन डरथे। त एला कैसे ढंग से देखथो आप? काबर के बाहिर के भी कलाकार मन अब छत्तीसगढ़ी फिल्म डहार ओकर मन के रुझान होथे, तो ये हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री बर बड़ा अच्छा बात है, गर्व के बात है। कला कभी सीमा के या भाषा के मोहताज नहीं होवय। बहुत झन अइसन बोलथे कि छत्तीसगढ़िया मन ला बाहिर के फिल्म नहीं करना चाहिए या बाहरी कलाकार मन ला छत्तीसगढ़ी फिल्म नहीं करना चाहिए, ये गलत बात है। मैं वो सब झन ला ये बताना चाहूँ कि कला के कोनो सीमा नहीं रहा है। और ये बड़ा अच्छा बात है कि एक छत्तीसगढ़िया कलाकार छत्तीसगढ़ से बाहर जा करके हिंदी में काम करे, भोजपुरी में काम करे, मराठी में, वैसने बाहर के कलाकार मन छत्तीसगढ़ी में जेन काम करे बर आत हे, तो हमन बिल्कुल स्वागत करत हन। अच्छा, बहुत लंबा समय करियर में हो गया आपके छत्तीसगढ़ी फिल्म में, अलग-अलग रोल में अभिनय आप मन करे हो, सम्मानित भी होए हो। ये जो फिल्म है ससुराल फिल्म में, दूसर से हटके मा का आपके अनुभव रहिस हे, कौन से खास चीज है, तेला दर्शक मन ला जरूर बताना चाहबो। बिल्कुल, जैसे कि हर फिल्म में हीरो रहिथे, हीरोइन रहिथे, गाना रहिथे, फाइट रहिथे और हैप्पी एंडिंग रहिथे। ये फिल्म में भी वही बात है, हीरो हीरोइन, गाना, हैप्पी एंडिंग हवे, लेकिन एक समय, एक काल रहिथे, एक समय पीरियड अइसन आथे जब दर्शक मन ला कुछ हट के चाहिए होथे। त फिलहाल के जेन समय चलत हे, ये समय में हमर ये फिल्म बिल्कुल हट के हवय। काबर के लव स्टोरी आधारित जतका फिल्म बनत हवय, सबके हाल दर्शक मन देखत हे, लगभग लव स्टोरी पे आधारित 99 फिल्म ह फ्लॉप होवत हे, पिटत हे, दर्शक मन ओला स्वीकार नहीं करत हे। और हमर छत्तीसगढ़ी कल्चर अइसन हवय कि यहाँ लोगन पारिवारिक फिल्म ला बहुत ज़्यादा महत्व देथे। त ये फिल्म इस समय के हिसाब से बिल्कुल परफेक्ट है, पूरी तरीके से पारिवारिक फिल्म है, हंसी है, कॉमेडी है, एक्शन है, रोमांस है। और जैसे कि नाम से समझ में आथे ससुराल, जैसे अभी आप बोले हो कि हर लड़की के जिंदगी में ससुराल के आप शब्द के इस्तेमाल करे हो, तो मैं बताऊं कि लड़की नहीं, हर लड़का की जिंदगी में भी ससुराल के बहुत ज़्यादा महत्व होथे। बिल्कुल, बिल्कुल। काबर के अच्छा ससुराल मिलना स्वर्ग मिले के बरोबर रहिथे। और यही संदेश ये फिल्म के जरिए मनोरंजक तरीके से दे। और मैं तोर पति। लड़की के बाप ला अतका घमंड शोभा नहीं दे। ये टूरी रमा, जेला नानपन ले चाहेंव। मनीषा, आपसे मैं जानना चाहत हूँ, काबर के ज्यादा समय नहीं होए हे आपके करियर ला, तभो ले छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एक महिला कलाकार के तौर पर या लड़की के तौर पे कैसे ढंग से देखत हो और एमा कतका काम के स्कोप लगथे आप ला? स्कोप तो बहुत अच्छा है, काबर कि हमर जो जनता है तेन बहुत प्यार देवत है और छत्तीसगढ़ी फिल्म ऐसे है कि अब बहुत चलत है, जैसे कि अभी रिसेंटली फिल्म आए से हंस झन पगली फंस जबे। अच्छा, हंस झन पगली के नाम आप मन ले, ओहू में कौन से कैरेक्टर आप मन करे? और वो फिल्म तो बहुत अच्छा चलिस भी है। हाँ जी, और बहुत अच्छा चलिस, ओमा मैं अन्नी के मतलब फ्रेंड रहे हूँ ओमा, और अन्नी ला भगा देता हूँ। और बिहाव माड़ गे हे। ए पगली, अरे मैं वो ऐसन फैशनहीन टूरी संग बिहाव करूँ? भैया ह रमा संग बिहाव करे बर मना करत हे। चुप, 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 चुप। तो एमा डायलॉग वायलॉग कैसे करहू? अब जो बोल पड़े ओला डब करहू कि कैसे करहू? नहीं, बोल लेता हूँ। बोल लेते हो? तो कुछ डायलॉग वायलॉग सुरता है, एक आध दू ठो जी, जी, जरूर। बोल के दिखाते हो? छत्तीसगढ़ का ही, ससुराल मूवी का ही हाँ, हाँ। डायलॉग है कि डोमी के जहर और ढाबा के कहर से कौनो नहीं बाच सके। बड़े बड़े एक्साइटेड भी हैं हमारे जो खलनायक है फिल्म के। बिल्कुल, हाँ, फिल्म में बहुत मार भी खाए है। हाँ। हाँ, और ओकरे डर के मारे अभी ढंग से ओकर आवाज आवाज नहीं निकलत काबर कि मैं सामने में बैठे हूँ, फिल्म में बहुत पीटे हूँ एला मैं। अच्छा, ये जो फिल्म के शूटिंग के बात करूँ मैं, करण, तो छत्तीसगढ़ जोन है हमर धनी प्रदेश है हर चीज के, चाहे खूबसूरती के बात कर लो, कला संस्कृति विरासत के बात कर लो, गाँव गंवई के बात कर लो, कौन से इलाका में आप मन शूट करे हो, लोगन के कैसे ढंग से मया दुलार मिले शूटिंग के बेरा? बहुत बढ़िया सवाल आप मन करे हो। पूरा फिल्म के हमर मैक्सिमम शूटिंग शिवरीनारायण के आसपास में हमन करे हन। और शिवरीनारायण के अलावा आसपास में हमन बहुत अच्छा अच्छा लोकेशन में गए हन। गाना मन अलग अलग जगह, कोरबा के पास एक बहुत अच्छा दोपहरिया कुछ जगह रहिस हे। देवपहरी। हाँ, देवपहरी। देवपहरी। वहाँ हमन गाना करेन, बहुत अच्छा लोकेशन हवे। और शिवरीनारायण के पास करंजा नाम के गांव है, वहाँ करे हन। तो मोर तो हमेशा से ये मानना है कि मुंबई वाला मन ला तो स्टूडियो हायर करे ल पड़थे। हमन ला वो नहीं करे ल पड़े। हमर तो पूरा छत्तीसगढ़ स्टूडियो है। सही बात। और जतका छत्तीसगढ़िया हमर दर्शक मन है, ओमन एक कलाकार की तरह बिल्कुल ओमन ला जैसे समझाया जाथे कि भैया आप मन ला यहाँ खड़े होना है, एती ले आना जाना है, ओमन सपोर्ट करथे। हाँ, ये छत्तीसगढ़िया मन के खासियत है, तेके बर जाने जाथे, अपनापन बहुत होथे। मनीषा, बेरा कम है मोर करा, छोटे सवाल मैं आपसे पूछूं, ये फिल्म के का चीज आप ला बहुत अच्छा लगिस? ये फिल्म के, मोला तो फिल्म के नाम ही अच्छा लगिस हे, ससुराल। ससुराल जोन फिल्म आथे, ओकर एक कलाकार मन ले आप मन ला मिलवाएन हमन के हीरो, हीरोइन अउ खलनायक मन के का भूमिका रहिस हे, अउ का एमा नवा चीज आप मन बर लेके आवत हवय। लेकिन प्रोड्यूसर, डायरेक्टर मन के लिहाज से फिल्म म का खास होही, इहू बताबो हम आप मन ला। डायरेक्टर हैं प्रभास, प्रभास जोहार आपके, अउ मदन लाल जी हैं, मदन लाल जी आपो के जोहार। तो प्रभास, मैं आपसे जानना चाहत हूँ, डायरेक्टर के जोन भूमिका होथे फिल्म म, बहुत महत्वपूर्ण होथे। तो ये फिल्म ला जब आप मन डायरेक्ट करे हो, तो कैसे अनुभव रहिस हे, अउ का कुछ खास दर्शक मन ला देहू ए दरी? अब अनुभव कहूँ तो मोर पहली पिक्चर रहिस हे गाए के ससुराल, तो एक नया अनुभव रहिस हे। और ये फिल्म में देखे वाला यदि कुछ बात है, तो बहुत खास बात है। काहे कि फिल्म में एक बाप अपन बेटी के भविष्य के लिए कितना चिंतित रथे, यदि भविष्य में बेटी के कोई भी तकलीफ आथे, तो बाप के दिल में का गुजरथे, और एक बेटी के बाप के लिए का जिम्मेदारी होथे, वो बात ला बखूबी दिखाए गए। साथ ही साथ एक परिवार में भाई बहन के बीच जो रिश्ता होथे, वो कितना गहरा रथे, अउ अपन आसपास के रिश्ता ला संभालना। अभी के दौर में आदमी छोटे-छोटे चीज़ ला ध्यान नहीं दे, ओखर वजह से छोटे-छोटे कलह होत रथे। तो एक सार चीज़ बोलो तो ये पिक्चर ला यदि देखही आदमी, अच्छा दिल लगा के, मन लगा के अच्छे से देखही, तो अपन रिश्ता ला कैसे संभालना है, पिक्चर के माध्यम से बखूबी दिखाए गए हैं। जेला नानपन ले चाहेंव, मोला दू पैसा के भाव नहीं दिस। ओला तो अपन बना के रहिहूँ, चाहे जऊन हो जाए। प्रभास, एक डायरेक्टर जो निर्देशक के भूमिका जेन होथे, जतका चीज आप मन बोले हो, भावपूर्ण जोन है, रिश्ता के गरिमा के जेन बात है, एला पर्दा में जब दिखाए जाथे, त वो डायरेक्टर के आँखी ले दिखाए जाथे, मोला ऐसे लगथे। काबर के डायरेक्टर बोलथे, तब कलाकार अभिनय करथे, कैमरामैन शूट करथे, त आपके डहार से जो पक्ष रहिस हे, वो कतका मजबूत रहिस हे अउ ओला कैसे अनुभव करे आप? पक्ष तो बहुत मजबूत रहिस हे, काहे कि ये जो चीज़ है, वो नॉर्मल जिंदगी में होए वाला चीज़ है। हर इंसान के साथ ये चीज़ होथे, पर वो समझ ये नहीं पाए कि मोर से गलती कहाँ होथे। यदि पति पत्नी में थोड़ा बहुत कलह होथे, तो ओला समझ में ये नहीं आए कि गलती कहाँ है, सिर्फ एक दूसर के उंगली उठाए में चालू कर जाथे। लेकिन सच ये कि यदि अपन गलती स्वीकार करके ओला सुधार की स्थिति में लाया जा सके, तो जो परिवार स्वर्ग बनाए वाला बोलथे ना कि बहू आथे तो परिवार ला स्वर्ग बनाथे, तो सेम चीज़ है। यदि बहू समझ गे कि अपन गलती, कि गलती कहाँ होथे, या पति समझ गे कि मोर से गलती कहाँ होथे, तो वो तब सही मायने में रिश्ता मजबूत हो जाही। तो सही मायने में रिश्ता मजबूत हो जाही। मदन लाल जी, आप बताओ कि फिल्म प्रोड्यूसर के जोन भूमिका रथे, खास करके छत्तीसगढ़ी फिल्म हमन देखत हन कि एक के बाद एक कई ठन पिक्चर आत हे, कई ठन बने ढंग से चलत हे, कई ठन बने ढंग से नहीं चलत हे। त ये जब फिल्म में आप मन जुड़े हो, त आप मन के का उद्देश्य रहिस हे अउ कहाँ तक सफल होए हो आप मन एमा? जनरली मैं का है कि शुरू से टाकीज लाइन से जुड़े हूँ मैं। हमन गांव-गांव में ले जाके सिनेमा चलाथन हमन। तो मोर इच्छा रहिस हे कि एक पारिवारिक फिल्म बनाया जाए करके, जो चीज़ बहुत कम दिखे में मिलथे। अच्छा, गीत संगीत के भी जो पक्ष रथे, वो फिल्म ला कई बार जरूरत से ज्यादा प्रसिद्धि दिला देथे। तो एकर बर कुछ खास आप मन सोचे हो का? सुनील सोनी जी जो गायक है, ओला चयन किए गए ना, ओकर जो गाना है काफी पसंद आथे दर्शक मन ला। अच्छा। ओकर हिसाब से, और हमर करण भाई के साथ में ओकर आवाज भी बहुत अच्छा जमथे, तो विशेष करके ओला चुने गए हैं। तो ये बहुत अच्छा बात बोलिन करण, क्योंकि हमन कहूँ पुराना पिक्चर मन ला देखबो तो कई ठन हीरो के आवाज ऐसे लगथे कि नहीं, वो गायक के आवाज जोन हीरोज के आवाज हो गए। तो ये चीज के भी ध्यान में रखे जाथे कि भाई कौन हीरो हवय, ओकर आवाज काकर से मेलजोल खाही, एक पर्सनालिटी मैच करही, एकर फायदा मिलथे का? बिल्कुल, एकर फायदा भी मिलथे। और अच्छा कलाकार मन के, जैसे आप पुराना बात करे हो तो किशोर कुमार साहब के आप जतना गाना देखू, जब किशोर कुमार साहब राजेश खन्ना बर गाए रहिस हे, त ऐसे लगथे कि राजेश खन्ना गावत हे, जब वो देवानंद साहब बर गाए हे, त ऐसे लगथे देवानंद गावत हे। हाँ। त वैसने हमर यहाँ के जेन सुनील सोनी जी हे, ओकरो बहुत टैलेंटेड कलाकार हवय, और मोर बर गाना गाथे त ऐसे लगथे कि मोरेच, मेहिच गात हों। कोई ऐसे गाना सुरता हे का अभी? अभी एखर एक गाना बहुत जबरदस्त हिट हो गए हे, और 1 मिलियन क्रॉस कर डारे हे। वो बता पाहू एक दो लाइन गा के? गा के बताऊं। लिख दे हों जिनगी तोर नाम, गुइया रे गुइया, गुइया रे गुइया, हे मोर गुइया, गुइया रे गुइया। ये गीत बहुत कर्मा में हवय और बहुत ज्यादा दर्शक मन पसंद करत हे। थोकन प्रभास, आपसे मैं चर्चा कर लूं। गीत संगीत के चर्चा जब चलत हे और छत्तीसगढ़ी फिल्म के हमन बात करथन, तो एमा ऐसे लगथे जैसे गुइया शब्द बोलिस, तो ऐसे छत्तीसगढ़ी शब्द जेन गुरतुर भी होथे और छत्तीसगढ़ी परिवेश में जब फिल्माए जाथे, तो ओकर कुछ अलग आउटपुट निकलथे और दर्शक मन ओला ज्यादा पसंद करथे। तो ये सब चीज के, लोक चीज के ध्यान में रखे हो का आप मन? हाँ, बिल्कुल। काहे कि जब गाना के जो लाइन पंक्ति जो लिखे गे रहिसे, लिरिक्स जो लिखाए रहिसे, शुरुआत में राइटर साहब जो हमर लिखे, दिलीप कौशिक सर जो हमर स्टोरी राइटर हे, वो लिखे रहिसे, तो हमन चयन करेन कि हाँ, छत्तीसगढ़ी से मेल जोल होना चाहिए एखर। होवत हे खुद ले गुमान, गुइया रे गुइया। अब फिल्म के कौन सा चीज आप ला बहुत अच्छा लगत हे एज ए डायरेक्टर? काबर के पहली कहा तो आप पहली फिल्म हे जेमा डायरेक्ट करत हो आप मन, तो आप ला कैसे सेटिस्फैक्शन होइस हे? कौन से सीन ऐसे लगिस कि नहीं, हाँ, एला मैं सबले अच्छा करे हों और ये दर्शक ला बहुत पसंद है, ऐसे कोनो? सबसे बढ़िया तो ये है कि ये फिल्म से पहले मैं तीन फिल्म छोड़े हूँ। अच्छा। कारण ये रहिसे कि आज के जनरेशन में कंटेंट मजा नहीं आत रहिसे मोला कि ये कंटेंट में मैं काम करूँ। जब ससुराल फिल्म की स्क्रिप्ट, जैसे मदन सर से मुलाकात हुई, मदन सर बोले, "प्रभास से पिक्चर करना है भाई।" मैं बोला, "ठीक है सर, कर लूँ।" तो जब स्टोरी मोर करा आइस, तो पहले मैं स्टोरी पढ़े बर एक हफ्ता समय लिए हूँ, और जब स्टोरी जब मैं पढ़े हूँ, ओकर बाद मोला ऐसा लगिस कि ये पिक्चर ला मोला छोड़ना नहीं चाहिए। अब मदन लाल जी, आज के समय में देखे जाथे, जैसे कि पारिवारिक फिल्म के बात आप मन कहे हो, समय के साथ साथ ना जेन ज्यादा पिक्चर चलथे, जेला ज्यादा पसंद करथे, वैसने फिल्म बनाथे, और वो बने चलथे, तो आदमी वैसने वैसे बना जाथे। लेकिन थोड़ा समय बाद ऐसे लगथे कि नहीं, पारिवारिक फिल्म के ही जमाना आ गे हे। बड़े बड़े हम हिंदी फिल्म में भी यही देखे हैं कि पारिवारिक जो पिक्चर है, ओला लोगन ज्यादा पसंद करथे। जी, जी। तो आप ला लगथे कि संस्कृति ला भी जोड़े रखना चाहिए, फिल्म के जिम्मेदारी घलो हे? बिल्कुल, बिल्कुल। हमन जब फिल्म ला बनाए ना, तो हमर जो छत्तीसगढ़ के जो संस्कृति हे, जैसे कि गांव के पनिहारिन पानी भरथे, तालाब में जाके नहाथे, अउ गोबर थोपथे, ये सब चीज ला हमन जो है नेचुरली जो चीज होथे, वो चीज ला इस फिल्म में दिखाए गए हे। जो छत्तीसगढ़ के जो रहवासी होथे, जेमन अपन आसपास में जो ओमन अनुभव जो करथे, वो चीज ला लेकर के हम इस चीज ला बनाए गए हैं एमा। तोर मौत के चक्कर में मोर फैसला हो जाही कका। अपन फैसला खुदे कर ले। तैं जोन सोचत हस, मैं वैसन लड़का नो हूँ। मैं तोर संग बिहाव करना चाहत हूँ, तैं मोर संग बिहाव करबे का? ये टूरा ला देखत हो, भकवाए बैठे रहथे। अब एकर बाद का लगत हे आप मन ला कि ये जो फिल्म हे, एकर कैसे ढंग से प्रतिक्रिया मिलही, लोगन ला का उम्मीद हे और का कुछ कहना चाहू आप मन? अभी तक तो प्रतिक्रिया जो है बहुत अच्छा आत हवय। बाकी जो प्रतिक्रिया जो है, अब 3 तारीख के फिल्म रिलीज होत हवय, दर्शक मन के प्यार जरूर मिलही, ऐसे उम्मीद हवय। कारण जैसे कि आप मन कहे हो ना कि बीच में पारिवारिक फिल्म के जमाना थोकन कम होइस हे, मया, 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 खाली मया डहर पिक्चर रहिस हे। बिल्कुल, बिल्कुल सही बात है। जब तक के छत्तीसगढ़ियापन फिल्म में नहीं रही, तब तक के वो फिल्म दर्शक मन एक्सेप्ट नहीं करे। काबर के देखे बर दर्शक मन के पास मोबाइल हवय, मोबाइल में वो हॉलीवुड, बॉलीवुड, टॉलीवुड सब देख सब देखत हे, हाँ। लेकिन अगर एक दर्शक पर्टिकुलर छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे बर पैसा टिकट कटा के सिनेमा घर में जावत हे, त वो कोनो साउथ के एक्शन देखे बर नहीं जात हे, वो मुंबईया कुछ फार्मूला देखे बर नहीं जात हे, वो अपन छत्तीसगढ़ ला स्क्रीन में देखना चाहत हे। त ये चीज के जेन निर्माता निर्देशक मन ध्यान रखथे, वो मन सफलता पाथे और ये फिल्म वैसने हवय। अच्छा प्रभास, ओकर अउ मैं आपसे चर्चा करूं कि लोकेशन जोन होथे ना, वो फिल्म के जान होथे। मैं करण से भी यही बात ला पूछे हूँ कि आप जब देखो हिंदी फिल्म में कोनो कश्मीर के फिल्माए जाथे तो वो बहुत पसंद करथे। तो हमर छत्तीसगढ़ में भी कश्मीर से भी सुंदर सुंदर जगह हवय, चाहे तुम अंबिकापुर चल दो, चाहे बस्तर चल दो। तो ऐसे जोन जगह के चयन हे, तेला कैसे करथो? काबर के छत्तीसगढ़िया भाव भी बने रहे और लोकेशन भी बहुत अच्छा रहे, कैसे तय करे जाथे एला? ये फिल्म में कैसे करे हो? लोकेशन तो स्टोरी बेस पे होथे, कहानी के आधार पे होथे। और जैसे गाना के शूटिंग होथे, तो गाना के जो बोल होथे, वो बोल के आधार पे ही लोकेशन के सिलेक्शन होथे। काहे के हमर छत्तीसगढ़ ऐसे धरोहर है, ऐसे ऐसे जगह है जहाँ अभी घूमे नहीं हन। और जो रापा करके एक गांव है जहाँ हमन ये पिक्चर के शूटिंग करे हन, वो जगह ला वो ट्रेलर में भी दिखाए गए हैं। बिल्कुल, तो बहुत अच्छा बात आप मन करे हो। मोला उम्मीद है कि जोन फिल्म आप मन के आत है, करण, आप कुछ कहना चाहू दर्शक ले कि? जम्मो दर्शक मन से निवेदन करत हूँ कि ससुराल फिल्म ला देखे बर आप मन जरूर आहू। अपन भाई, बहिनी, माँ, बड़ी माँ, सब ला लेके आहू, काबर के प्योर पारिवारिक पिक्चर है, आप मन ला बहुत मजा आने वाला है। तो अतका अच्छा फिल्म बनाए हो, हमरो उम्मीद है कि बहुत अच्छा फिल्म चलही। बहुत बहुत धन्यवाद आप मन के यहाँ आए गोठ बात करे बर। त ससुराल नवा पारिवारिक फिल्म लेके आत हे 3 जनवरी के, त आप मन जाहू, जुराहू अउ बढ़िया असन देखू, काबर के जब आपे मन देखू, संख्या बाढ़ही, त इसने हमर छत्तीसगढ़ संस्कृति ऊपर अउ नवा नवा फिल्म आ जाही। फिलहाल अतका ही, मोला भी दो विदा, जय जोहार।